sabse manowati balan sabe kam dosta e polne अच्छा दुरुस्त नहीं होती आवाज यहाँ पहली लोग आवाज कम सही नहीं मतलब बात सही नहीं जाने वाचा मुझे बात से बनते इसके रास्तारानल चुमुरी दामा निष्ठगो नाला बनते इसके अल्ले बनते इसके आबाद में बलूचिस्तान अरे माची मना धीरे मर्द भी आते यार यल्ला मनी दिले जमले बंदी वादमी प्रेमा देशमी दस्ता زامرانی طرز نیکوی پوکیا که چه منتگی طرزان نیکوی بلوچی راجع پروت خاصی فواصل بوسی